होठिया के सुहतौला मानुषा के तनवा सब देवतन में होला पहिले पूजना बाबा बाबा हो पहिले पूजा नवा बाबा हमने के गार्जियन बने हम एगो माला दे करब जय हो चरण में चढ़ाइए बाबा चरण में चढ़ाइए बाबा सर्व के त करी सुमिरन हम तो गौरी के लला गणेश जी का चेहरा ना वो सब देखत नहीं साबित होता कि रूप के पूजा ना चेहरा कौन उतना बढ़िया नहीं के बड़हन सूढ़ बा बड़े बड़े कान बा लमहर सूढ़ निकलल बा पेट जौन बा तो नदकोलस निकलल बा बुझाला कि आंगनबाड़ी के तसला हो आ तबो पहली का पूजा भइल ऐसे साबित होता कि रूप के पूजा ना गुण के पूजा होला विचार के पूजा होला व्यवहार के पूजा होला कर्म के पूजा होला बढ़िया कर्म के पूजा होला ई गणेश जी से शिक्षा मिलता माननीय चुरामनपुर सरपंच साहब के माध्यम से ही पुरस्कार हम प्रणाम करते नहीं 500 रुपए के पुरस्कार देनी सरपंच साहब के हार्दिक स्वागत अभिनंदन प्रणाम नमस्कार करते हुए अब हमने के गीत संगीत में पहलिका पूजा गणेश जी के भाई रूप बढ़िया नहीं थे गुण बा क्वालिटी बा विद्वान के लिखल है कि जिस मानव के अंदर गुण नहीं है तो रूप व्यर्थ है जिस मानव के अंदर गुण नहीं है तो रूप व्यर्थ है साहस नहीं है तो शस्त्र व्यर्थ है विनम्रता नहीं है तो विद्या व्यर्थ है सही उपयोग न हो तो धन व्यर्थ है परोपकार न करने वाले को तो जीवन ही व्यर्थ है ऐसे मानव के परोपकारी होकर के चाहिए स्वार्थी ना स्वार्थी के केहू के पूजे नहीं के भाई जी मानव हो के चाहे देवता हो के देवता के राजा इंद्र स्वार्थी रहो आज भी उनकर पूजा ना हो के जग में भाग दिया वो कारण बा पूजा ना हो के काहे कि स्वार्थी रहो स्वार्थी के कहियो पूजा नहीं के भाई पूजा भइल बा परमार्थी के पूजा भइल बा जे समाज खातिर मरता अपना बाल बच्चा परिवार खातिर तो सबे जियता जे समाज खातिर जियता ओकर पूजा होला समाज ओकरा के पूजा करेला जे देश खातिर जियता देश ओकरा के पूजा करेला स्वार्थी के पूजा ना लास्ट गीत के भाव भक्त कहले के बाबा पियर धोती शोभे हार पियर जनेउआ
ए बाबा बाबा हो अरे भोगला गे रौरा व्यास राधा कृष्ण दास व्यास राधा कृष्ण दास रौरा चल के तक करी सुमिरन हम ता अरे गौरी के लला गणिनाथ भगवान के पूजा में सभे उपस्थित बा। पूजा का है विद्वान के लिखल है। पूजा क्या है? क्या है? अपने पूर्वज के अच्छे आचरण का अनुकरण करना ही पूजा है। जैसे गणिनाथ भगवान जो ना मार्ग पर चलने जो कर्म कईने वो मार्ग पर चलल ही पूजा है। अभी ना कि अगरबत्ती देखावो आ गणेश जी के खूब पूजा थी, गणिनाथ भगवान के खूब पूजा करो आ होने जाके चुआठ मार के फिट हो जाए तो वो पूजा कैले से कोनो फायदा नहीं के। अपने पूर्वज के अच्छे आचरण का अनुकरण करना ही पूजा है। हर मानव के अंदर कुछ गुण आ कुछ अवगुण होला। गुण अवगुण होला। पूजा के मतलब भइल कि आई पूजा के दिन समक्ष पूजा करी आ अपने एगो अवगुण गणिनाथ भगवान के छोड़ के चल जाए वहाँ के पचा ले। धीरे धीरे शरीर के सब अवगुण छोड़ दी। इहे पूजा बा। अभी ने के दारू पियले बड़ो गणिनाथ भगवान की जय, गणिनाथ भगवान की जय। वो पूजा से कोनो फायदा नहीं है। चलिए ये कहूँ अगरबत्ती से पूजा करब तो पूजा हो जाई। मन विचार शुद्ध रही तो आ मन विचार शुद्ध ना रही तो अगरबत्ती के फैक्ट्रियो जरा देबो तो भगवान प्रसन्न ना हो। तुलसी बाबा लिखतनी, तुलसी बाबा लिखतनी कि निर्मल मन जन सो मोहि पावा मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर निर्मल विचार बा स्वच्छ विचार बा उनाहियो पूजा करी तो हम ओकरा पर खुश रहो। नहीं तो करोड़ों प्रकार से पूजा करो सिपाही चाचा अगर मन में मैल बैठल बा बेईमानी के नियत बा बेमनस्व के भावना बा कतनो पूजा करब भगवान के ध्यान ना हो आ नाहियो पूजा करब विचार तहर उत्तम बा सरल विचार बाटे निश्चल भाव बा भगवान प्रसन्न हो जाए। इहे असली पूजा। अगरबत्ती देखाल पूजा ना भई विचार के स्वच्छ कलिहली है पूजा। तो चली अब पहिलका कहाँ रह गई? पहिलका सरपंच साहब राय जी पहिलका बात रह गई बा। पहले लोग ढेर दिन पर भेटाई आ चाहे भेंट होई तो होई के राम राम भाई तो दू चार हाली भगवान के नाम लिया जाए ओनियो से होई के राम राम जय राम जी की तो जय राम जी की। आ एक घड़ी भेंट होता नयका फैशन में देख ली राम राम थोड़े लइका कहते से भेंट होता आवत से ढेर दिन पर कोलकाता से दिल्ली से बॉम्बे से पंजाब से आ संहतिया से भेंट होता तो कहते से हाय मिले के बेरी हाथ मिलावत से हाय आ चले के बेरी बाय। अब बताइए हमने के हाय कहला को हाय कहला को जब घर में विपद पड़ जाई तो हाय आए घरी मिले के बेरी हाय बाय। कहाँ पहले का रह गई? पहले लोग अपने माई बाबू के प्रणाम करी तो दोनों चरण छू के चरण के धूल अपना माथा पर लगाई लोग बड़ बुजुर्ग से आशीर्वाद ली लोग। अगर हमार लड़का हो के भराऊ लड़का केहू के लड़का हो मिलाई उ चरण का छोतर से नेहुर के ना सिपाही चाचा धीरे से हे तरी ठेहुनवा पर ठेकावत तड़े से। अब तो चरण छोड़ के ठेहुना छुए लगले सब एकरा ऊपर अब कौन ठेहुना छुए सब भगवान आ वो ठेहुना छू के कपार पर नहीं खान चले जा ठेहुनवा छू के दिल पले जाते से हमरा बुझाइल के प्रणाम नहीं कर सकत इहे मनावत से कहि तहर ठेहुनवा बहस जाओ कि हमरा है दिल के तसल्ली। कहाँ जमाना चली गई? एगो कवि लिखले कि ये विधाता युग केने केने जाता माई बाबू जे पोसल पालल रोज रोज है डटाता शादी के बिहाने भइला से मेहरी के माला जपाता ए विधाता युग केने केने कहाँ जमाना चली गई? बाकी आई जा ज्यादा समय ना एगो देवी जी के गीत
प्रथम शैलपुत्री ब्रह्मचारिणी द्वितीय प्रथम शैलपुत्री द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्र घंटेति कुष्मांडति चतुर्थकम पंचम स्कंद मातेति षष्ठम कत्यानि च सप्तम काल रात्रि महागौरी च अष्टम नवम सिद्ध रात्रि 9 दिन 9 दुर्गा के पूजा होला। उहे भक्त कहते के माई आजकल का बा राई जी अगर जीवन बढ़िया सुखमय चाहतनी केहू का हम कहतनी जिंदगी अगर आप अच्छा जीना चाहते हैं तो जीवन जीने के लिए 2 गो मूल मंत्र जरूरी है। रोका हो कौन कौन 2 गो मूल मंत्र, पहले का शिक्षा और दूसरा का संस्कार। शिक्षा आपको झुकने नहीं देगी नहीं और संस्कार आपको गिरने नहीं देगा। जिस मानव को शिक्षा से पहले संस्कार हो जाए जिस मानव को शिक्षा से पहले संस्कार हो जाए बिजनेस से पहले उसका सुंदर व्यवहार हो जाए और भगवान को पूजा करने से पहले वो माता पिता को समझ जाए, वही मानव महान होता है। नहीं तो खूब सुंदर शिक्षा पौले हो आ संस्कार नहीं करू तो मैं शिक्षा बेकार बा। खूब बढ़िया बिजनेस होके सुंदर व्यवहार नहीं खे तो तहर मैं बिजनेस बेकार बा। आ खूब भगवान के पूजा करो तारा माई बाबू के ना जानलो तो भगवान के पूजा कई। ऐसे शिक्षा संस्कार 2 गो रही बहुत जरूरी बा। कहे के बका पधुले लिहो झूला लवानी में झूला लवानी में पधुले लवानी में लवानी हो खला पूजा लवानी में पधुले हजारों हजार के पुरस्कार छोटका दिया हमरा राय जी हमने के गार्जियन बानी पुरुषोत्तम राय जी के समधी बानी हजारों हजार के पुरस्कार देनी हम प्रणाम करब भाई। एक कमेटी के अध्यक्ष साहब भी पुरस्कार देनी हार्दिक स्वागत अभिनंदन रही। हमरा शिव जी भैया के माध्यम से भी पुरस्कार मिलल, हम हार्दिक स्वागत अभिनंदन करब। लेकिन कहे के बा भक्त कल के माई 9 दिन में 9 रूप के पूजा होला। 9 गो काला हवा नरियर 9 गो सुंदर 9 गो कला
9 गो नरियर 9 गो चुनरी चाहे हाय भाई 9 गो कलहवा 9 गो नरियर चुनरिया 9 गो कलहवा धक्का पूजला पूजलिया 9 गो कलहवा धक्का पूजला पूजलिया तोहार सभे पूजा कई आ सबकर मनोकामना पूरा तू कई हाय भाई देवता लोग ऋषि मुनि करल भजनवा निमिय पधुले ऋषि मुनि करल भजनवा निमिय गीत के लास्ट भाव 500 रुपए के पुरस्कार राम जतन शाह जी हमरा के पुरस्कार देनी हम भैया के प्रणाम करब धरती के जय जयकार रही जय गणिनाथ भगवान से यह हमने के प्रार्थना करब जा कि यही तरी गांव जवार हर आदमी पर और कृपा बन रहे सब आदमी मंगल में और गुणगान करत रहे लास्ट गीत के भाव बबुआ भक्त कल के माई पीछे में लगल लोग गांजा पिए भक्त कल के माई हरियर निमिया के हरियर पतैया हरियर निमिया के हरियर पतैया रेशम के डोरी पर झूल श्यामल मैया रेशम के डोरी पर झूल श्यामल मैया जनार्दन गोपाल गावल रौरी भजनवा निमिय पधुले निमिय पधुले हो